असां पौलुस जो थिस्सलुनियन लाइ लिखियलु पहिरियों ख़त हिन ते मनन था कयूं त हलो असां हाणे थिस्सलुनिय जे पहिरें पत्र जे पहिरें अध्याय जे 7 वचन खे ॾिसूं। 7 वचन पढ़ंदासीं। हेसि ताईं त मकीदुनिया ऐं अखिया जे सभु विश्वासियुनि जे लाइ तव्हां आदर्श बणियो। मकीदुनिया ऐं अखिया इहो यूरोपीय खंड या मुख्य भूमीअ जे हिसे जे यूनान मकुदिया राज्य जो ज़िक्र आहे जेको सिकंदर जो राज हुयो। थिस्सलुनीका जेकी रोमियो राज जी बस्ती हुई, हुन जी कलीसिया कुझु ई महीननि में ॿियनि कलीसियाउनि लाइ हिकु मिसाल बणिजी वई हुई। इहा केॾी गौरवी ऐं अद्भुत गवाही आहे। अॼु असां हेरनि मसीही विश्वासियुनि जे बारे में ॿुधंदा आहियूं जेके ॿियनि लाइ हिकिड़ी मिसाल आहिनि, पर असुलियत में हेरियूं कलीसियाऊं ॾाढियूं घटि आहिनि जेके पंहिंजे मसीही विश्वास जे करे ॿियनि लाइ मिसाल बणिजी सघनि। इहा ॻाल्हि अजीब आहे त स्थानीय कलीसियाऊं पंहिंजे इलाइक़े जी ॿियनि कलीसियाउनि लाइ मिसाल न बणिजी सघंदियूं आहिनि। छड़ो हेरियूं कुझु कलीसियाऊं ई आहिनि जेके मिसाल बणिजी सघनि थियूं। अॻिते वधंदे असां 8 वचन ते नज़र ॾींदासीं। छो त तव्हां जे हितों न छड़ो मकीदुनिया ऐं अखिया में प्रभुअ जो वचन ॿुधायो वियो, पर तव्हां जे विश्वास जी जेको परमेश्वर ते आहे हर जाइ अहिड़ी चर्चा फैलिजी वई आहे त असांखे चवण जी ज़रूरत ई कोन्हे। पौलुस खे इहा ख़बर पई त जिते बि हुन सफ़र कयो हिन कलीसिया जी प्रतिष्ठा हुन खां पहिरियों पहुची वई हुई। हुतों जा विश्वासी पहिरियों खां ई हिन थिस्सलुनीका जी कलीसिया जे बारे में ॻाल्हाइण लॻंदा हुया ऐं इन्हीअ करे पौलुस खे हुननि जे बारे में कुझु चवण जी ज़रूरत ई कोन पई। इहा चर्च हुन महान ख़यातीअ जे बारे में प्रकट करे थी जेका हुननि ॾींहंनि में हिन कलीसिया हासिल कई हुई। अॻिते वधंदे असां थिस्सलुनीअ जे पहिरें ख़त जे पहिरें अध्याय जे 9 ऐं 10 वचन खे पढ़ंदासीं। छो त उहे पाण ई असांजे बारे में ॿुधाईंदा आहिनि त तव्हां वटि असांजो अचणु कीअं थियो ऐं तव्हां कीअं मूर्तियुनि खां परमेश्वर जे तरफ़ फिरियो ताकी जीवित ऐं सचे परमेश्वर जी सेवा कयो ऐं हुन जे पुट जे स्वर्ग तो अचण जो इंतज़ारु कयो था जंहिंखे हुन मुअल हुजनि मां जीआरियो, अर्थात यीशुअ जी, जेको असांखे अचण वारे प्रकोप खां बचाए थो। असां हिननि ॿिन्हिनि वचननि खे 3 वचन जे संबंध में पहिरियों ई ॾिठो हुयो। हुननि जी प्रतिक्रिया हिन जी साक्ष्य हुई त पौलुस सिलवानुस ऐं तिमुथियुस जो थिस्सलुनीका में अचणु कीअं थियो। पौलुस ॿुधाए थो त हुननि जी प्रतिक्रिया छा हुई। पहिरियों हुननि जे विश्वास जा कम उहे कीअं मूर्तियुनि खां फिरी परमेश्वर जे तरफ़ मुड़िया। ॿियो हुननि जो प्रेम जो परिश्रम, हुन जीवित परमेश्वर जी सेवा करणु ऐं टियों हुननि जे आशा जो धीरज, हुन जे पुट जो स्वर्ग तां अचण जो इंतज़ारु। हाणे असां हिननि खे ॿिए नज़रिए सां बि ॾिसंदासीं। जॾहिं पौलुस थिस्सलुनीका पहुतो त हुन इहा घोषणा कोन कई त उहो मूर्ति पूजा त्यागण लाइ कुझु उपदेश ॾींदो या त रोमियो राज जे ॿियनि देवी देवताउनि जी आराधना जी खोट जे बारे में ॿुधाईंदो। पर जॾहिं पौलुस थिस्सलुनीका पहुतो त हुन मसीह जो प्रचार कयो ऐं जॾहिं हुन मसीह जो प्रचार कयो त उहे माण्हू मूर्तियुनि खां परमेश्वर जे तरफ़ मुड़िया। तव्हां परमेश्वर जे तरफ़ मूर्तियुनि खां कीअं मुड़ी वियो। अॼु असां ॿुधंदा आहियूं त उद्धार पाइण लाइ पश्चाताप ज़रूरी आहे। पश्चाताप ऐं विश्वास हुन क्रिया जे 2 पदनि जहिड़ा पेश कया वेंदा आहिनि। असल में उहे ॿई हिक ई पुतलीअ ॿधियल आहिनि ऐं हिते ॿई आहिनि। जॾहिं पौलुस मसीह जो प्रचार कयो त उहे परमेश्वर जे तरफ़ मुड़िया
मूर्तियुनि खां फिरी करे। हिते मां तव्हांखे हिकु अहम ॻाल्हि ॾेखारणु चाहियां थो। जॾहिं उहे परमेश्वर जे तरफ़ मुड़िया, उहो विश्वास जो कमु आहे। विश्वास हुननि खे हीअं करायो। प्रभु ईश्वर चयईं, परमेश्वर जो कमु हे आहे त तव्हां हुन ते जंहिंखे हुन मोकिलियो आहे विश्वास कयो। इहो असां यूहन्ना जे 6 अध्याय जे 29 वचन में पढ़ूं था। इहे माण्हू न छड़ो परमेश्वर जे तरफ़ मुड़िया, पर मूर्तियुनि खां बि फिरी विया। इहो सही आहे। इहो पश्चाताप आहे। परमेश्वर जे तरफ़ मुड़ण जे पुठियों पुठियों पश्चाताप जो अनुभव बि हुननि कयो। जॾहिं हुननि परमेश्वर खे ॼाणियो त हुननि पश्चाताप कयो ऐं पंहिंजे पाण ई मूर्तियुनि खां फिरी विया। हिन ॻाल्हि खे वधीक सम्झण लाइ हाणे मां जीअं चवंदुसि हूअं ई कजो। तव्हां पंहिंजो हथु पंहिंजे मुंहं जे साम्हूं हीअं झलियो त तव्हां पंहिंजी हथेली ॾिसी सघो। हाणे पंहिंजो हथु घुमाए छॾियो। जॾहिं तव्हां पंहिंजो हथु घुमायो त तव्हांजे हथ जो पुठियों पासो तव्हांजे अखियुनि साम्हूं आहे। तव्हांजी हथेली पंहिंजे पाण ई तव्हां खां फिरी वई, छो त तव्हां हथु घुमायो। इन्हीअ ई नमूने तव्हां मसीह ईश्वर वटि तेसि ताईं कोन था मुड़ी सघो जेसि ताईं तव्हां ॿिए कंहिंखां फिरी कोन था वञो। उहो कंहिंखां मुड़ी वञणु, फिरी वञणु ई पश्चाताप हूंदो आहे। असांखे यीशु मसीह खे पाप खां बचाइण वारो करे मथे झलणो आहे। हिकिड़े माण्हूअ खे ॼाणण जी घुर्ज आहे त उहो हिकु भटकियल पापी आहे। उहो हुन न्याय जे ॾींहं ताईं वेही पंहिंजे पापनि जे बारे में रोईंदे ॻोरा कोन थो वाहे सघे। हिन सां हुन जो कुझु फ़ाइदो बि कोन थींदो। मां हिकिड़े शराबीअ खे ॼाणींदो हुयुसि जेको शराबी ई मुओ। उहो सॼो ॾींहुं वेही हिन असूलियत जे बारे में सोचींदे रहंदो हुयो त इहा कहिड़ी घिनौनी ॻाल्हि हुई त उहो शराबी हुयो। उहो घणा ई ॻोरा ॻारे पश्चाताप करे सघे पियो, पर कुझु बि कोन बदिलियो, छो त उहो कॾहिं बि मसीह जे तरफ़ कोन मुड़ियो। मुंहिंजी इहा ख़ातिरी आहे त जॾहिं थिस्सलुनीअन जा विश्वासी पंहिंजी मूर्तियुनि खां फिरी विया त उहे हुन वक़्त जे मथों रुना हूंदा जेको हुननि मूर्ति पूजा में गवायो हुयो। परमेश्वर जे तरफ़ मुड़ी हुननि हिन विञायल सालनि लाइ खरो पश्चाताप कयो। परमेश्वर जे तरफ़ मुड़णु थियो ऐं पोइ हुननि ॼाणियो त परमेश्वर जे तरफ़ मुड़ण जो मतिलबु आहे मूर्तियुनि खां फिरी वञणु। हाणे मां इहो सही करणु चाहियां थो त यीशु मसीह सॼी दुनिया जो उद्धारकर्ता आहे ऐं इहो असांखे हुननि भटकियल पापियुनि खे ॿुधाइणो आहे ताकी जीवित ऐं सचे परमेश्वर जी सेवा कयो। हाणे थिस्सलुनीका जा माण्हू परमेश्वर जी सेवा पिया कनि। उहो हिकिड़ो प्रेम जो परिश्रम हुयो। तव्हां मसीह जी सेवा तेसि ताईं कोन था करे सघो जेसि ताईं तव्हां हुन खे प्रेम कोन था कयो। यूहन्ना जे 14 अध्याय जे 15 वचन में यीशुअ छा चयो उहो असां पढ़ूं था। हुन चयो, अगरि तव्हां मूंसां प्रेम रखंदा आहियो त मुंहिंजी आज्ञाउनि खे मञींदा। अगरि तव्हां हुन ते प्रेम कोन था कयो पोइ छा? पोइ हुन जूं कोई बि आज्ञाऊं तव्हां लाइ कोन्हनि। छा तव्हांखे ॿाहिरि वञी ख़ुशख़बरीअ जो प्रचार करणो आहे, पर तव्हां हुन ते प्रेम ई कोन था कयो? त पंहिंजे घर वेठा हुजो। सॼे जग में वञी सॼी सृष्टिअ खे ख़ुशख़बरी जो प्रचार करणु इहा हिकु आज्ञा आहे ऐं इहा हुननि लाइ आहे जेके हुन ते प्रेम कंदा आहिनि। अगरि तव्हां हुन ते प्रेम कोन था कयो त अहिड़ो कुझु कम बि कोन कयो। यूहन्ना जे 21 अध्याय में असां ॾिसूं था त जॾहिं प्रभु ईश्वर शिमोन पतरस सां ॻाल्हाई त हुन हीअं कोन पुछईं त तूं मूंखे छो नाकारियो। हुन हीअं बि कोन चयईं, पतरस, छा तूं मूंखे इहो वचन ॾिए थो त अगरि मां पेंतीकुस्त जे ॾींहं ते तोखे प्रचार करणु ॾिनो त तूं अञा वधीक सुठो हलंदे? हुन कॾहिं बि अहिड़ो कुझु कोन चयईं। हुन छड़ो पुछियो
पतरस, छा तूं मूं ते प्रेम कंदो आहीं? अगरि पतरस न इहो जवाबु ॾिनो हुजे हा त शायदि प्रभुअ हुन खे सेवकाई जे बारे में भुली वञण लाइ चवे हा। छा इहो तव्हांखे ॾाढो कठोर थो लॻे? मां हीअं कोन चयो, यीशुअ चयो, अगरि तव्हां मूं ते प्रेम कयो था त मुंहिंजी आज्ञाउनि खे मञो। 10 वचन जो हिसो पढ़ंदासीं। ऐं हुन जे पुट जे स्वर्ग तो अचण जो इंतज़ारु कयो था। हिन जो मतिलबु हे कोन्हे त छड़ो वेही करे इंतज़ारु करणु। हिन जो मतिलबु आहे तव्हांखे व्यस्त रहणो आहे। अगरि तव्हां हुन ते प्रेम कंदा आहियो त तव्हां हुन जी सेवा कंदव। तव्हां हुन जो इंतज़ारु कंदे हुन लाइ व्यस्त रहंदव। उहे माण्हू जेके असूलियत में प्रभुअ जो इंतज़ारु करे रहिया आहिनि, दरीअ ते पंहिंजो नक दॿाए कोन बीठा आहिनि। उहे ॿाहिरि प्रभुअ लाइ कमु करण में व्यस्त आहिनि। इहा आहे आशा जी धीरता, जंहिंजो मतिलबु आहे प्रभुअ जी सेवा कंदो रहणु ऐं परमेश्वर जो वचन सभिनीनि खे ॿुधाईंदो रहणु। हुननि खे जिन जो उद्धार कोन थियो आहे ऐं हीअं कंदे प्रभुअ जो इंतज़ारु करणु। मसीह जो पंहिंजी कलीसिया खे वठणु अचणु इहो हिकिड़ो पलायन करणु या ज़िंदगीअ खां भॼी वञण जो नमूनो कोन्हे, पर इहो हुन जी सेवा करण जो प्रोत्साहन आहे। ऐं परमेश्वर जो वचन ॿाहिरि कढण जो वक़्तु। प्रकाशित वचन जे 22 अध्याय जे 20 वचन जे अनुसार सभिनीनि खे ॿुधाइण त यीशु छा चयो, हां मां जल्दी ई अचण वारो आहियां। हिते असांजो पहिरियों अध्याय समाप्त थो थिए। त हलो अॻिते वधी असां हाणे थिस्सलुनीअन जो ॿियो अध्याय पढ़ंदासीं। हुन खां पहिरियों असां कुझु ॻाल्हियुनि ते अचो त मनन कयूं। मसीह जो पंहिंजी कलीसिया लाइ अचणु ऐं हुननि जो गॾु मथे खयो वञणु हिकिड़ो बहस करण लाइ कोई सिद्धांत कोन्हे, पर उहो आहे जीअण जो हिकिड़ो सिद्धांत। दुख जी ॻाल्हि त इहा आहे त घणा ई इहो विश्वास कंदा आहिनि त मसीह हुन महान संकट खां पोइ ईंदो। कोई विश्वास कंदा आहिनि त उहो महान संकट खां पहिरियों ईंदो। कोई चवंदा आहिनि त हुन संकट जे हलंदड़ वक़्त में मसीह ईंदो। अञा ॿिया चवंदा आहिनि त उहो ईंदो ई कोन, ऐं तॾहिं बि उहे हुननि खे पंहिंजो उद्धारकर्ता स्वीकारींदा आहिनि। सभिनीनि ॻठनि लाइ मुंहिंजो हिकु ई सुवालु आहे, तव्हांजी व्याख्या तव्हांजे ज़िंदगीअ ते कीअं असरु कंदी आहे? छा उहा तव्हां लाइ कुझु कंदी आहे? अगरि तव्हांजे ॾिसण जो दृष्टिकोण तव्हांजी ज़िंदगीअ ते कोई असरु नथो करे त तव्हांखे तव्हांजे विश्वास या व्याख्या जे बारे में वरी सां वीचारु करणो पवंदो। प्रभुअ जे मोटण जी अपेक्षा में रहणु हिकिड़े विश्वासीअ जे ज़िंदगीअ लाइ हिकिड़ो प्रेरणा जो कारण आहे। हलो त ॿियों अध्याय शुरू कंदे पहिरियों वचन पढ़ूं। हे भाउर, तव्हां पाण ई ॼाणींदा आहियो त असांजो तव्हां वटि अचणु व्यर्थ न थियो। व्यर्थ मतिलबु ख़ाली, बेपरिणाम। पौलुस चवे थो, जॾहिं असां तव्हां वटि आयासीं त उहो छड़ो कोई सिद्धांतिक सुझाव पेश करण लाइ कोन हुयो। असां तव्हांखे अहिड़ो कुझु घोषित करणु कोन आयासीं जेको नओं ऐं अद्भुत आहे ऐं जंहिंजो तव्हां मथां कुझु असर ई कोन थींदो। असां छड़ो कुझु ॾींहंनि लाइ तव्हांजो मनोरंजन करे तव्हांखे छॾे कोन ॾिनो। पौलुस जो कमु व्यर्थ कोन वियो, उहो बेपरिणाम कोन हुयो। जॾहिं उहो थिस्सलुनीक जे जाइ ते वियो त घणा ई माण्हू हिली विया हुया ऐं घणा ई मसीह जे उद्धार जे ज्ञान में आया ऐं हिकिड़ी कलीसिया अस्तित्व में घुराई वई। पौलुस छड़ो हिकु सिद्धांत या हिकु तत्व ज्ञान जे बारे में कोन पियो ॻाल्हाए, पर हुन जे बारे में जंहिं थिस्सलुनीका में कमु कयो। उहा ख़ुशख़बरी शहर जे रस्तनि तां हली माण्हुनि जे दिलनि में, घरनि में ऐं ज़िंदगियुनि में प्रवेश करे वई। अॻिते वधंदे असां ॿिए अध्याय जो ॿियो वचन पढ़ंदासीं। वरन तव्हां पाण ई ॼाणींदा आहियो त पहिरियों फिलिपै में
दुख झेलण ऐं उपद्रव सहण ते बि असांजे परमेश्वर असांखे अहिड़ो साहस ॾिनो त असां परमेश्वर जो सुसमाचार भारी विरुद्ध हूंदे बि तव्हांखे ॿुधायो। जॾहिं पौलुस थसलोनिका में आयो त फिलिपाए में उहो ॾाढो ई दुख सहन कंदो आयो हुयो। असां इहो प्रेरितनि जे 16 अध्याय में पढ़ियो हुयो। पर जॾहिं उहो थसलोनिका में आयो त उहो बिना कोई ठप जे आयो। ॿियनि लफ़्ज़नि में हुन जे पहिरें अनुभव जे करे हिते अची हुन जो उत्साह कुझु घटिजी कोन वियो। हुन ख़ुशख़बरीअ लाइ हार कोन मञी। हिन दुख ऐं अपमान सां भरियल अनुभव खां पोइ पौलुस हीअं कोन चई, हाणे मां पंहिंजो तरीक़ो बदिलण वारो आहियां। हाणे मां वधीक व्यवहार खुशहाल थींदुसि ऐं ख़ुशख़बरीअ जे बारे में अहिड़ो कोन ॻाल्हाईंदुसि। पौलुस हिकिड़ो गुप्त विश्वासी कोन हुयो। उहो सिधो ॻाल्हाईंदो हुयो, ठीकु उन ई नमूने जीअं हुन फिलिपिया में ॻाल्हायो हुयो। छा तव्हां ॾिसो था पौलुस समझौतो करे सघे पियो? हेरे अनुभव खां पोइ उहो थोरो संभाले हलण जी कोशिशि करे हा, ताकी उहो वधीक दोस्त बणाए ऐं माण्हुनि ते प्रभाव विझी सघे। हद खां वधीक कुशलता ऐं धीमो व्यवहार पौलुस जो तरीक़ो कोन हुयो। उहो खुली करे बेझिझक ख़ुशख़बरीअ जी घोषणा कंदो हुयो। हुन जा अनुभव हुन जे प्रचार जे तरीक़े खे कोई असर कोन विझंदा हुया। हाणे जॾहिं उहो हुननि वटि पहुतो त हुन परमेश्वर जो वचन पेश कयो। अगरि तव्हांखे चुनण लाइ चयो वञे त तव्हां प्रेरित पौलुस जे सभी उपदेशनि मां सभिनीनि खां महान उपदेश हीअं कहिड़ो चुनंदव? अगरि असां ॿियनि खां राय वठूं त असांखे अलॻि अलॻि जवाब मिलंदा। पौलुस जो परिवर्तन थींदे हुन दमिश्कुस में हिकिड़ो महान उपदेश ॾिनो। जॾहिं हुन पंहिंजी सेवकाई शुरू कई तॾहिं हुन सीप्रुस जे द्वीप ते उपदेश ॾींदे शुरूआत कई। पोइ हिकिड़ो उपदेश अंतियोक जे मंदिर में ॾिनई जॾहिं उहो पंहिंजी सेवकाई जी पहिरीं यात्रा ते हुयो। कोई हिन उपदेश खे हुननि महान उपदेशनि मां हिकु सम्झंदा आहिनि। पोइ अथिन्य जे पहाड़ ते, एफिसुस में, तुरनुस जी पाठशाला में ऐं कोरिंथ में पंहिंजी वकालत कंदे। मुंहिंजे ख़्याल सां सभी महान आहिनि। कोई यरूशलम में ॾिनल उपदेश खे चवंदा जॾहिं उहो गिरफ़्तार कयो वियो हुयो ऐं फेलिक्स, फेस्तुस ऐं अग्रिपा जे साम्हूं बीहारियो वियो हुयो। राजा अग्रिपा जे साम्हूं ॾिनल उपदेश त हिकु श्रेष्ठ संभाषण हुयो। पोइ हिकिड़ो विदाई जो उपदेश हुयो जेको पौलुस एफिसुस जे वॾनि खे समुंड किनारे ॾिनो हुयो। हर उपदेश में हुन मसीह ई पेश कयो, हुन जी मौत ऐं हुन जो वरी सां जी उथणु। अगरि मूंखे पौलुस जो सभिनीनि खां महान उपदेश चुनण लाइ चयो वञे त मां असल में हिननि मां कोई बि हिकु न चुना आ। मां हुननि जे बदिले हुन जी थसलोनिका में जियल ज़िंदगी चुनंदुसि। हुन जो सभिनीनि खां महान उपदेश लिखित या ॻाल्हायल कोन्हे, पर हुन जी पंहिंजी हालति आहे। उहो हिकिड़ो प्रवचन ऐं प्रदर्शन कोन हुयो, पर हिकु अनुभव हुयो। उहो हिकिड़ो पेशो कोन हुयो, पर हिकिड़ो व्यवहार हुयो। उहो याकूब जे 2 अध्याय जे 26 वचन खे ध्यान में रखंदे हलंदो हुयो, जेको चवे थो विश्वास बि कर्म बिना मुअल आहे। ऐं उहे थसलोनिका जे रस्तनि जे फुटपाथनि ते पंहिंजा मुद्दा ठाहींदो हुयो। हर विश्वासी हिकु प्रचारक आहे। शायदि अगरि मां तव्हांखे प्रचारक सॾां त तव्हांखे वणंदो कोन, पर तॾहिं बि तव्हां प्रचारक आहियो। तव्हां हिन सां पीछो कोन था छॾाए सघो, छो त तव्हां जहिड़ी ज़िंदगी जी रहिया आहियो हुन सां तव्हां ॿियनि खे कुझु चई रहिया आहियो। शायदि तव्हांजी ज़िंदगी तव्हांजे घर में ॿारनि सां ॻाल्हाईंदी हूंदी। मुंहिंजे ख़्याल में इन करे असांजी दुनिया जे रस्तनि ते ऐं गलियुनि ऐं कुचनि में
असां घणनि ई जवान माण्हुनि खे भटकंदे ॾिसंदा आहियूं। हुननि पंहिंजे पीउ माउ खे घर में ॾिठो ऐं जेको हुननि ॾिठो हुननि खे पसंदि कोन आयो, उहो हुननि खे सुठो कोन लॻो ऐं इन्हीअ करे उहे रस्तनि ते भटकण लॻा। सभिनीनि खां महान उपदेश तव्हां पंहिंजी ज़िंदगीअ जे द्वारा ई ॾेई सघंदा आहियो। पौलुस असांखे हुन उपदेश जे बारे में ॿुधाए थो जेको हुन थिस्सलुनीका में ॾिनो। उहो असां 3 खां 6 वचन में ॾिसंदासीं। पोइ उहो हुन रिश्ते जे बारे में ॿुधाईंदो जेको हुन जो थिस्सलुनियन सां हुयो। उहो हुननि लाइ हिकु माउ जहिड़ो हुयो ऐं हुननि खे उहो दिलासो ॾींदो हुयो। इहो असां 7 वचन में ॾिसंदासीं ऐं पोइ 14 वचन में असां ॾिसंदासीं त कीअं पौलुस थिस्सलुनियन खे भाउर वांगुरु चुनौती थो ॾिए। हलो त 3 वचन खे पढ़ूं। छो त असांजो उपदेश न भ्रम सां ऐं न अशुद्धता सां ऐं न छल सां गॾु आहे। भ्रम माना धोखो। पौलुस जे उपदेश में मिलावट कोन हुई। हुन ख़ुशख़बरीअ में पाणी कोन मिलाए छॾियो। हुन कॾहिं बि ख़ुशख़बरीअ खे अलॻि अलॻि गठनि खे संतुष्ट करण लाइ बदिलियो कोन। सेवकनि जे बारे में मूंखे हिन ॻाल्हि ते दुख थींदो आहे त उहे हिकु जाइ ते सिधी ऐं साफ़ ख़ुशख़बरी ॾींदा आहिनि, पोइ ॿी जाइ ते सिधी ख़ुशख़बरी ॿुधाइण जे बजाए उहे धुंधलो उपदेश ॾींदा आहिनि। पौलुस हीअं कोन कंदो हुयो। हुन जो उपदेश बिना कोई भ्रम जो हूंदो हुयो। ॿियो आहे अशुद्धता। पौलुस लोभ सां उत्तेजित कोन थींदो हुयो। उहो थिस्सलुनीका में कोई पेशगी लाइ कोन आयो ऐं ना ई बदनामी हासिल करण लाइ। उहो पाण लाइ सेवकाई कोन पियो ॻोल्हे। उहो शुद्ध उद्देश्यनि सां आयो हुयो। कोई प्रकार जी अशुद्धता जी झलक कोन हुई। न छल। हुन थिस्सलुनीका जे माण्हुनि ते ग़लति तरीक़ा कोन वापरिया। हुन माण्हुनि जे झूने स्वभाव जे पसंदि नापसंदि ऐं हुननि जे मन खे भाईंदड़ ॻाल्हियुनि खे शामिल करे पंहिंजो दर्जो कोन घटायो। हुन पापी देह जी तरफ़ निवेदन कोन वापरियो। असां मां घणा ई प्रेरित पौलुस खां हिन मामले में कुझु सिखी सघूं था। असांजी बि सेवा हीअं ई हुजणु घुरिजे। अॼु असां हिते ई बीह रहंदासीं। ॿिए प्रोग्राम में तव्हां सां वरी सां मिलंदासीं। तेसिताईं अलविदा।